फिल्म है मैम? मया दे दे मयारू 2। बार बार मारे ले अच्छा एक ही बार में मार दे ना। ठीक है। सब डायलॉग मतलब भुला गए यार। मुनगा टोरत रे, मुनगा टोरत रे। हाँ, मुनगा तो सटक गइसे कथे, तो कहाँ सटक गे? मया हाँ कथे का? ठीक है सर, मया दे दे मयारू 2 फिल्म के हीरो के पापा मिल चुके हवय। तो सर आप अरे अभी तो एकेच रंग देखे हस, छत्तीसगढ़िया हों, छत्तीसों रंग है, दिखाऊंगा दूसरा रंग। मन तोर होगे रे माया होगे तोर, का मंतर मारे, मोहि मोला तैं डारे। सर, आज आप मन के फिल्म रिलीज होगे, कैसे लगत हे? बहुत अच्छा, बहुत मजा। कैसे? हाँ। अउ पब्लिक मन बर का बोलहू सर? अच्छा माहौल रहिस आज, ये है कि बढ़िया, ऐसे फिल्म ला देखत जाए, छत्तीसगढ़ी फिल्म ला, हाँ। और आशीर्वाद देवत जाए। जय जोहार मैम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैम, आप मन के गाना सुनेन, मया दे दे मयारू 2 में एक नंबर, बहुत अकन आप मन गाए हो, अच्छा भी लगत रहिस पूरा, तो ओखर बारे में का बोलहू मैम? देखो, प्रेम चंद्राकर जी, भूपेंद्र साहू जी के संगीत तो हमेशा अच्छा ही रहिथे। हाँ। और सबसे खासियत ये रहिथे कि वो हमर परंपरा से जुड़े हुए गीत रहिथे। तो यहाँ के कला संस्कृति ला लेके संगीत बनाथे, तो संगीत तो मधुर होना ही होना है। हाँ। और ओला जनता बहुत प्यार देथे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। मैम, एक ठन गाना सुनना चाहथन आप मन के। मन तोर होगे रे माया होगे तोर, मन तोर, मन तोर होगे रे माया होगे तोर, का मंतर मारे, मोहि मोला तैं डारे, सपना मा के संगी मोर, सपना मा के संगी मोर। ठीक है मैम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जनता मन बर मैम कुछ का बोलहू? जनता ले यही कहूँ कि फिल्म बहुत मेहनत के साथ बनथे, तो ये फिल्म मया दे दे मयारू 2 बहुत लंबा समय के बाद आए है, आप जरूर देखो। ये फिल्म में आपला बहुत हंसाही भी, रुलाही भी और मनोरंजन भी करही, तो ये भरपूर है मनोरंजन से। अब फिल्म के हीरोइन इशिका मैम मिल चुके हैं, फिल्म फाइनली आज रिलीज होगे। का फिल्म है मैम? मया दे दे मयारू 2। तो कैसे लगत मैम, आज आप मन के फिल्म फाइनली रिलीज होगे, फुल माहौल हवा, भीड़ है? मैं हा बहुत ज्यादा खुश हों, बहुत ज्यादा खुश हों, काबर कि मोला, मैं जो सोचे रहेंव ओकर से बहुत अच्छा क्राउड है। हमर फिल्म ला देखे बर बहुत पब्लिक आए हवे, बहुत मया दुलार देथे हमर मया दे दे मयारू 2 ला। तो ऐसे ही मैं हा अपन दर्शक ला बोलना चाहूँ कि अउ देखव आप मन, बहुत ही अच्छा कहानी हवे। अभी थोड़ा मोड़ा जो क्लिप देखे हो बहुत ही शानदार है, तो आप मन आओ जरूर और जितना मया दुलार देत हो उतना मया दुलार दो संगवारी हो। अउ दीक्षा मैम कहाँ चल दिस? दीक्षा मैम हा शूटिंग में है। ऐसे? हाँ, वो दूर में रहिथे ना, तो ओला आत नहीं बने। अच्छा। हाँ, और ककरो शूट ला क्लैश करके आना मतलब थोड़ा सा दिक्कत हो जाथे। हाँ। हाँ, वो लोग पूरा यूनिट है। जनता मन बर का बोलहू मैम? मैं जनता मन बर यही बोलना चाहत हूँ, पिक्चर आप मन बर बनथे तो आप मन ला सपोर्ट करना बनथे। आप मन के कारण ही ये फिल्म मन ला बनाए जाथे। डायरेक्टर, प्रोड्यूसर इतना मेहनत करथे, आर्टिस्ट इतना मेहनत करथे, तो आप मन जितना सपोर्ट कर सकत हो उतना सपोर्ट करो। ये नहीं कि पिक्चर लगे नहीं जाना, ये वो नहीं। जैसे हिंदी पिक्चर ला सपोर्ट करत हो, उसने छत्तीसगढ़ी पिक्चर ला भी सपोर्ट करो। मैम, एक आध आप मन के डायलॉग हो जातिस सर के बीच के थोड़ा सा। बार बार मारे ले अच्छा एक ही बार में मार दे ना। ठीक है, अच्छा, जबरदस्त फिल्म हम देखे हन, हीरो के भाई बने रहिस सर ह। तो कैसे लगिस सर फिल्म, आप मन काम करे हो सर? सबो झन ला राम राम, जय जोहार। मैं आप मन के अपना लक्षित झांझी। अउ एकर ले पहली छइयां भुइयां 3 में आप मन मोला एकदम बड़े भाई के रोल में, ऐसे दबंग दरोगा वाला रोल में देखे हो। ए फिल्म में एकदम चॉकलेटी लवर बॉय छोटे भाई के रोल में देखे हो। दोनों एकदम विपरीत रोल है। अउ जैसे ओ फिल्म में आप मन के मया दुलार अउ आशीर्वाद मिले रहिस हे, उम्मीद करत हूँ ए फिल्म में घलो आप मन के मया दुलार अउ आशीर्वाद मिलही। तो सर, आप मन हा हीरो के भाई बने रहे हो? दोनों भाई हीरो हैं यार, ऐसे हीरो के भाई मत बोल। अच्छा, हाँ, हाँ, ठीक, ठीक। तो सर, एक आध ठन आप मन के डायलॉग हो जातिस। हाँ। अरे, अभी तो एकेच रंग देखे हस, छत्तीसगढ़िया हों, छत्तीसों रंग है, दिखाऊंगा दूसरा रंग। अरे भाई, क्या बहुत अच्छा सर, बहुत अच्छा। धन्यवाद। सर, आज आप मन के फिल्म रिलीज होगे, कैसे लगत हे? बहुत अच्छा, बहुत मजा। कैसे? हाँ। अउ पब्लिक मन बर का बोलहू सर? अच्छा माहौल रहिस आज, ये है कि बढ़िया, ऐसे फिल्म ला देखत जाए, छत्तीसगढ़ी फिल्म ला, और आशीर्वाद देवत जाए। हाँ, ठीक है सर। मैम, तो संगवारी हो, देख सकत हव हमर बीच मया दे दे मयारू 2 फिल्म के कॉमेडियन स्टार मिल चुके, जेन अब्बड़ हंसावत रहिस हे फिल्म में। तो सर, आप मन कैसे एम गिर गए हो सर? पूनम संग झगड़ा होत रहे हो? अरे, वो ह ना मोर संग काहे लागे नहीं सकिस हे। हाँ। अउ मारे नहीं सकिस, तहन मोला वो गोबर में जब घुंडा घुंडा के मारिस रे भाई, मार नहीं सकिस, तेकर सेती हरे। ऐसे? हाँ। लड़ नहीं सकिस ना, तेकर सेती हरे। आज झगड़ा ही ना पहली ले। अच्छा। अउ का भैया, ओला मारे पीटे नहीं आता, कहीं कुछ गोबर फोबर में फेंक फेंक के मारथे यार, तेकर सेती हरे। हाँ। हाँ। तो सर, आप मन फिल्म में काम करे तो कैसे लगिस हे? मोला बहुत प्यारा लगिस हे और ये मोर पहली मूवी है और मोला बहुत प्यारा लगिस हे। सर, हाँ। आप मन के कॉमेडी देखे तो ऐसे नहीं लगिस कि पहली मूवी है, बहुत पहले से बनत आत, ऐसे लगिस हे। हाँ, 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 हाँ। जो प्रेम सर जो मया दुलार दिस हे, ओकर लिए मैं प्रेम सर के आभारी हूँ, काबर मोला पूछिस हे और मैं ओकर लायक वो काम करके दे हूँ, तो शायद आप मन ला मजा आइस होही। तो वैसे, सर, हाँ। एक आध ठन आप मन के नोक झोंक पूनम संग हो रहिस तेन डायलॉग, पूनम संग हो रहिस तेन डायलॉग हो जातिस। वो वाला डायलॉग मोला याद नहीं है यार, सब डायलॉग मोला भुला गया यार। मुनगा टोरत रे, मुनगा टोरत रे। हाँ, मुनगा टोरत सटक गइस कथे, तो का सटक गे? मया आ कथे का। ठीक है सर, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। मया दे दे मयारू 2 फिल्म के हीरो के पापा मिल चुके हवय। तो सर, आप कैसे लगत हे, आज आप मन के फिल्म रिलीज हो गया, वो जबरदस्त फिल्म रहिस हे सर? सबसे पहली आप सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आप सबके कलाकार सुरेश गोंडाले। जय जोहार। तो सर, आप मन हीरो के पापा बने रहे हो, तो कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस, काम करे में बहुत अच्छा लगिस। और आज, मतलब, अतना हमन एक डेढ़ महीना से जेन मेहनत करेन शूटिंग के, और ओकर बाद फिर जब आज फिल्म रिलीज होए हे 10 तारीख के, तब सबो झन अतना दर्शक मन आए हैं देखे बर, और उनकर मन के रिस्पांस देख के बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी हुआ। तो सर, ये शूटिंग मन कहाँ रहिस हे? लोकेशन बढ़िया दिखत रहिस हे। हाँ, ये पूरा शूटिंग ना गरियाबंद के पास बारूका गांव जेन है, बारूका से आसपास में 8-10 किलोमीटर के रेंज में जितना गांव, नदी, पहाड़ जो दिखत हे, सब वहाँ के होए। और थोड़ा सा फिल्म के माध्यम से देखो ना आगे, तब अच्छा। आप मन ह कभी हंसे धलत हो, कभी रोल धलत हो, तो आप मन ह सही में रोत हो या वो जगह में कुछ एहे करत हो, एहे करे? नहीं, सही में रोत हन, सही में रोत हन, फीलिंग करके रोत हन। हाँ। हाँ, और हंसे के बाद की वो तो ऐसने होथे। अच्छा, ठीक है, धन्यवाद सर। चल, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और मोहन साहू ब्लॉग। मोहन साहू ब्लॉग ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और एक के काम ला बहुत आगे बढ़ाओ। धन्यवाद, जय जोहार।